आजा भाभी, घणे दिनां में दिखी, घर जाणी थी के? कित जाण का टाइम सै लाला, पहले तो ध्यान रखणा पड़या करदा, इब रखवाली करणी पड़ेगी। अरे मैं समझा कोनी, क्यां की रखवाली करणी पड़ेगी? बाकी फुर्सत में बताऊंगी लाला, पहले तू सामान लिख ले। हाँ, बोल। 1 किलो मेहंदी। 1 किलो मेहंदी। 5 किलो मोले। 5 किलो मोले। 5 किलो पतासे। 5 किलो पतासे। और एक धड़ी गुड़ जमा बढ़िया। एक धड़ी गुड़ जमा बढ़िया। लिख दिया भाभी। हाँ, बात आ गया के मंगू बड़ा लुगड़ा निकळ्या, अपणे लंगोटिये यार तै पहला बताइयो कोनी। मखा लाला जी, वो काम में भी चल रहा सै, मैं उन्हें फेर भेज दूंगी। एड़ी भाभी, बात में कोई बिचड़िया खड़ा सै, ब्याह होंदा तो मैं मान भी लेता। मखा चंगू का ब्याह सै, अर इब्बे किसे ने बताइए मत, ना तो कोई भांजी मार देगा। एड़ी भाभी, तू मन्ने पागल समझे, मैं तो मंगू ते भी ना बताऊं भई चंगू का ब्याह आ गया। मखा चंगू का झूठा खा गया के, पूरी तो नहीं बताऊंगा। एड़ी भाभी, अपणे ब्याह आला घाटिया चुपके ते काढ ले, ना ते गाम के गाम में बेली देणी पड़ जाएगी। तेरा दिमाग चाल गया के, के कहण लाग रहा सै तू? एड़ी भाभी, मैं तो आगे की बताऊं सूं, आगे थारी मर्जी। अर बरात की लिस्ट पूरी होगी? मखा बाकियां की लिस्ट ला रही सै, तू बता, तेरा नाम ऊपर लिखूं कि नीचे? बता दिए, ठीक सै। एड़ी भाभी, मेरा नाम पहला लिखिए और गाम आळां का बाद में लिखिए। लाला, तगाजे ने सामान लिख ले, मेरे धोरे टाइम कोनी। अरे तगाजे ने के रेल तले कटका मरेगा? लाग रहा तू ऊत का ऊत, सारे गाम का रखवाला। बोल के सामान लेणा सै? 10 लिपस्टिक। 10 लिपस्टिक? अर काले रंग की दे दूं? अर के करेगा? सारी भाभियां ने तेल घलाई एक एक दूंगा, अर 10 नाखून पालिश। अर 10 नाखून पालिश का के करेगा? अर अपणा लावेगा? उनने दूंगा जो चावल मारेंगे। Oh no! और 12 बढ़िया क्रीम। हैं? अर इतनी क्रीमां पा के 10 ते 12 पे के करेगा? 10 भाभियां ने स्याही घलाई दूंगा। अर फेर तो फालतू की लिखवाई भाई। एक अपणे तई और एक अपणे दोस्त राजू तई दूंगा। माड़ा चंगू, तन्ने सारा गाम बौली पूंछ समझे सै, अर तेरे में इतना दिमाग कड़े तै आया? सुमित एक मास्टरनी ल्याया था, उसने मेरे ते सारी बात बताई। ओ तेरे की। आड़ा चंगू, अर बहू का मुंह दिखाई के घालैगा, अर वा नहीं बताई तन्ने? सुमित अपणे आप मुंह दिखाई घाल देगा। अरे ओ ज्ञान के भंडार, यू बात अपणे बापू ते पूछ लिए। मन्ने अपणे बाबू की और कुमार चाचा की बात सुनी थी, फेर ये तो सुमित लेगा और सुहागरात मैं मनाऊंगा। अरे उठ के उठ। अरे तेरी मांग भर दूंगा, भाग जा ना। चंगू के बाबू, न्यू चिंता में क्यूकर बैठा सै? अरे चिंता तो मन्ने या है, जो चंगू के ब्याह में गाम आळां ने ना ले गया तो गाम नाराज, और जो ले गया तो ब्याह खराब। या बात तो ठीक है सै चंगू के बाबू, तू एक काम कर, एक तो सरपंच ने अर एक उस कुम्हार साहब ने बुला ले, वो एक ही बन के हल काढ देंगे इस बात का। वो ठीक है सै भागवान, चंगू ने बुला ले, वो बुला जावेगा। चंगू रे, ए बेटा चंगू, बाहर आ एक बार, तेरा बाबू बुलावै है। के हो गया माँ? सगाई आळे आ गए के? इब्बे तो मैं नहाया भी कोन्या। अरे न्यू कर, सरपंच ने और अपणे चाचा कुमार ने बुला ल्या। कदे खेलण लाग जा राह में। Oh no! बाबू, सगाई उन पै करवाओ। जितना बोल्या जा उतना करया कर, कदे इस दिमाग ते भी काम ले लिया कर। ए भूंडे थोबड़े आळे, मुंह खोल लगा, भूंडा ही बोलेगा। ठीक सै माँ, रास्ता में लाला की दुकान है, उसने भी कह दूं। ए कमीण, चुपचाप पहला उसकी दुकान आगे का लिकड़ जाइए, उसके बात जमा ना होती। समझ गया ना? तो तन्ने भट्ठी में दे दूंगी गाडण जोगे। जा, सरक ले, क्यों बैठा यार? एक हमारा ब्याह होने नहीं दे, पर दोनों ने गौशाला में छोड़ दूंगा। अरे, रुक जा, कृष्ण। अरे चंगू बेटा। क्या? उड़ा मैंने थोड़ा। अरे तूने तो गाड़ी में के कर रहा है? अरे बारना नहीं बैठा। राजू खेत में जा रहा है, दोनों कट्ठे नहा के आवेंगे और फिर आके तेल चढ़वावेंगे। और मैं ना बताऊं कि जा है, तू सारी बात बता देगा। सारी बात बता देगा? अरे यू बात तेरे तै किसने कही? तू मेरा नाम ले देगा। अरे यू बात तो मैंने तेरे तै भी नहीं बताई, अभ्यास है। ठीक है सा लाला। अरे फिर, अरे बताता क्यों नहीं? भाई माँ मेरे बाबू आगे कह रही थी, अक लाला ने मत बताइए, उसके बात कौन पक्की। न्यू कह थी, अक सरपंच ने अपने कुमार चाचा ने बुला लिया। ओ तेरे की, लाला सेठ टिम्बर प्रसाद की इतनी बड़ी बेइज्जती। अरे ओड़ तोड़, मैं तो ब्याज की भी नहीं बताता। अरे चल, ओ तेरे की, उन आने दे दोनों ने, पहले ब्याज जोड़ लो। मंगू भाई, राम राम। राम राम भाई, राम राम। आजा भाई साहब। और भाई मंगू? ठीक ठाक भाई साहब। ठीक है। ठीक ठाक। अरे क्यूकर याद करे थे? काम था भाई, जब याद कर लिए थे। मंगू भाई, किसा चिंता में बैठा है? क्यूकर बुलाए, बता दो। भाई सरपंच, चिंता तो के थी, न्यू बुलाए थे। भाई चंगू का ब्याह आ गया और थम मेरी इज्जत के साथी हो, या परेशानी है, देख लो। अरे परेशानी किस बात की? या तो बड़ी खुशी की बात है। भाई राजेश, खुशी की तो बात जरूर सै। भाई ब्याह आ गया छोरे का, थम दोनों न्यूए बुलाए हो, थम दोनों कोई सा रास्ता काढो जिसतै भाई सांप भी मर जाए और लाठी भी ना टूटे। राम राम जी। राम राम। राम राम जी, राम। आ जाओ लाला जी, बैठो। अरे एकले बैठे, अरे पता लाग गया मन्ने तो, थम मन्ने अपना दोस्त समझदे कोई नहीं। कोई ना लाला जी, कोई ना, बैठ जाओ, गरम ना हो। हैं, लाला जी ठंडा हो जा। अरे थाने मैं अपनी यूनियन में तै क्यों काढ्या, और मैं कोनी करता थारे गेल्या बात। लाला भाई, तेरी पूंछ पे किसने पां धर दिया? क्यों उछला इतना? किसने कही तेरे आगे? अरे और के, चंगू ने कही और प्यारी ने बताई। अरे के बक रह्या है, इसा लागा है सत्यानी ने घणा ताता सौदा खुआ के भेज दिया। मेरा मतलब सै, चंगू ने कही अर प्यारी ने बताई, न्यू बोली, अक लाला आगे बात ना बताइए, उसके बात खपदी कोनी। अरे मन्ने तो न्यू कही थी, आंदा आना तू लाला ने बुला ल्याइए, उसका दुकानदारी का टाइम बच जाएगा। इब चुप बैठेगा अक सेठानी ने बुला के ल्याऊं? बड़ा स्याणा बणा है, काढ को रास्ता, लाग्या लुगाई ढाल ताने देण। अरे काढ दूंगा रास्ता, और उसमें कौन सी बड़ी बात है? मुहूर्त कढवा के बताओगा। अरे उड़ा ने कान कर ले, मैं बताऊं तने फार्मूला। अरे पड़े ने के देखा? अरे उड़े किसने बतावेगा? उड़े तो बीत भी कोनी। अरे सरपंच साहब, अकड़ तो शादीशुदा ने होया करा है, रांडे ना थोड़ी होया करा है। रांडे तो सरपंच बन सके हैं। देख ले, मैं के कहूँ था, भाई लाला कुछ ना कुछ रास्ता जरूर कर देगा। सही कहता तू, देख दे दिया ना बढ़िया आइडिया। चुप हो जियो, आगे ना बोल जियो। ये थारे ब्याह में रूस जाएगा। ना ना देवर, तन्ने के रूसण दूं सूं। मेरा लाडला देवर सै, तेरे तो करता गोदी भर के ठा ल्याऊंगी। सही कह सै। ओम। अरे भाई साहब, गंगा जल मंगा ले। ओ दादा, ये मंगाया। अरे मिंटू, गंगा जल ल्या बेटा। ओ बेटा, बहुत बढ़िया। आजा, आशीर्वाद दूंगा। बैठ जा। बैठ जा। बैठ जा। ओम। बागन के सपनों की रानी तो आ गई, आ गई, आ गई, आ गई, आ गई, आ गई। के बोल रहा सै यू? अरे ओ पंडित जी, के समझा के ल्याया था, के खोल कर राखी है? ओ चौधरी साहब, 1100 रुपये गणेश जी महाराज पै चढ़ा दे, जब मैं आगली कार्रवाई शुरू करूंगा। पंडित जी, जो गणेश जी पीसां तै मानता, तो मैं बहू घरां ए नहीं मंगा लेता। ओम श्री गणेशाय नमः श्री, ओम श्री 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 गणेशाय नमः। पंडित जी, तकाजे तै कर दे इस काम नै। मेरा सांझ का काम बाकी रह रहा है, वो करना है मन्नै। डट जा, तेरे सांझ आले कीड़े इब्बे उछलण लाग गए। चौधरण, इस पे कौन से कीड़े उछल्या करैं? किमे ल्याद सै के? म्हारे के भी उछलै सै। हेड़ी भाभी, अरे थम फेरे कराण आ रहे सो अक डॉक्टरी कराण आ रहे सो? अरे ओ भाई नाना जी, जो कछुआ सा कड़े तै आके पड़ गया इनके बीच में, इसके गेल्यां इनके भी फेरे कराने हैं के? अरे ओ, तू कुकर राण फंसा, खड़ा हो जा यार तै। पहले मेरी फीस दे दो, नहीं मैं तेरा सारा भांडा फोड़ दूंगा। अरे ओ, इनके फेरे हो जांदे, तेरे पांचों कपड़े और 5 किलो मिठाई तेरी पक्की है। जा, जा, जा। हट ले, हट ले। दोनों बच्चे नजदीक नजदीक हो जाओ। ओम नैनो। तीन वचन लड़के के और तीन वचन लड़की के, सभी ध्यान से सुनना। पहला वचन लड़की के लिए है, अगर तुम्हारे पति का मन किसी दूसरी औरत पर आ जाए, वो उसके साथ जा सकता है। तुम्हें ऐतराज तो नहीं? बोलो, मंजूर है। मंजूर है। पहला वचन लड़के के लिए, अगर तुम्हारी पत्नी का भूतपूर्व प्रेमी तुम्हारे घर आ जाए, तुम उसको शराब और शबाब का सेवन करवाओगे, तुम्हें ऐतराज तो नहीं? तुम्हें मंजूर है? मंजूर है। दूसरा वचन लड़की के लिए, बेटा एक बात बताओ, अगर तुम्हारा पति जुआ खेले, शराब पिए, तुम उसका साथ दोगे? बताओ, तुम्हें मंजूर है? मंजूर है। दूसरा वचन लड़के तेरे लिए, अगर तुम दारू पीकर, मीट खाकर रात को घर पे नहीं आओ, तो तुम्हारी पत्नी किसी लौंडे का ख्याल ले सकती है। बोलो, तुम्हें मंजूर है? मंजूर है। तीसरा वचन लड़की के लिए, अगर बेटा तुम रात को गहरी नींद में सो जाओ घर में ताले मारकर, और तुम्हारा पति घर पर आता है, तुम दरवाजा नहीं खोलती हो, अगर तुम्हारा पति किसी दूसरे घर में जाके सो जाए, तो तुम्हें कोई ऐतराज नहीं? बोलो, मंजूर है? मंजूर है। अच्छा बेटा, तीसरा वचन तेरे लिए, अगर तुम अपनी पत्नी को किसी बियर बार में नहीं लेके जाओगे, तो तुम्हारी पत्नी अपने प्रेमी के साथ बियर बार में जा सकती है। तुम्हें मंजूर है? मंजूर है। आए बेबे, के नाम है तेरा? क्यों? यूं क्यों बताऊं? पहले कुछ खाण का लिया। पाइप आला चूर्ण और लंबी कुल्फी वा लियाऊं। कुल्फी तो मैं रोज ना चूसूं हूँ। मुरमुंडा लिया, मुरमुंडा। अच्छा, चल नू बता, के करा करे? अपने माँ बाबू की रुखाली करया करूँ। दोनों वर वधू खड़े हो जाओ, जैसा मैं कहूँ वैसे ही करना है। खाली लोटे की कसम। हम कसम खाते हैं, आपके बताए हुए वचनों का हम अगली शादी तक पालन करेंगे। फेरे खत्म हो गए हैं, पहले मेरी दक्षिणा दो। हम देंगे दक्षिणा तने। बच गया बे पंडित जी, जिसी दक्षिणा सुणाई के नै मिली ना, उसतै फालतू दक्षिणा मन्नै मिले। भाज ले पंडित जी। खेल तमाशा घणा गजब रे, काम सै खूब हंसाणा, भरी पिटारी सै मनोरंजन।